देख सकते हैं, देख सकते हैं रेलवे पंडित रेलवे पार कर रहा है। आप देख सकते हैं, देख सकते हैं किस तरह से। तो उस मंगवा के लेके हम लेट गेली। हमर ऊपर से 15 बोगी क्रॉस कर गेलै। आब भाई टूहू टीआरपी ले लो ऐसन ऐसन। अब गांधी जी और चंद्रशेखर आजाद हथिन, भगत सिंह हथिन, वो फांसी चढ़ गलथिन आ चंद्रशेखर आजाद तो अपने खुद गोली मार लेलथिन, तो ओहू टीआरपी ला कर ले हलथिन। 1 करोड़ जनता के मांग हलै, तब हमर अंदर जोश हलै कि मंगवा के पूरा करावे ला है सरकार से। तो ट्रेनवा ना रुकते हल तो मंगवा कैसे पूरा होते हल? 30 सेकंड में जो का जो समय था, ओकरा में की सोच रहल होल मनवा में, ई बताओ। हाँ, आरा की कोई पेपर है, ओकरे में मेरी मौत की खबर भी छप गई है। देखो, मगही में एगो कहावत है, मैया खरजितिया के खुनल। यदि सोची सोचो कि अगर कोई आदमी के ऊपर से ट्रेन के 15-20 गो बोगी गुजर जाए और उ जिंदा वापस निकल के बाहर आ जथिन, तब की कहल जा सके है? हमरा साथ उहे शख्स हखिन, चंदन कुमार वर्मा नाम है, पालीगंज घर है। हम इनका से विस्तार से जानबै की होले हल, कैसे ही ट्रेन के नीचे गेलखिन, कैसे फिर बाहर एलखिन आ जितना देर ट्रेनमा के नीचे रहलखिन, उतना देर इनकर मनमा में की की चल रहल, सब कुछ जानबै। चंदन भाई, सबसे पहले आपको बधाई है। आपको भी बहुत बहुत बधाई नई है। जिंदगी मिली, उसके बधाई और उसके बाद जो है केक काटिए, मिठाई खिलाइए, हम लोग भी खाएंगे। जी जी, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ये बताओ कि कैसे आप ट्रेनमा के नीचे चले गए? क्या कुछ हुआ? क्या मतलब कर रहे थे उस टाइम में? काहे ट्रेन के नीचे कैसे गए? वो बिहटा औरंगाबाद रेल परियोजना के लेके हम लोग बिहटा स्टेशन पे मांग के लेके प्रोटेस्ट करी चली। तो प्रोटेस्ट करी चली तो वही सुविधा एक्सप्रेस ट्रेन हलै। तो हम लोग तो डीआरएम, डीजीएम सबके लेटर दे ही दे लिखल, तो तैयो ट्रेनवा क्रॉस करा देलथिन हमरे ऊपरे से। बहुत सारे लोग हलथिन ओजा पड़ी, 500 लोग हलथिन और अफरा तफरा मच गेलै। तो अफरा तफरा मच गेलै तो उसी में 1 करोड़ जनता के मांग हलै, तब हमर अंदर जोश हलै कि मंगवा के पूरा करावे ला है सरकार से। तो ट्रेनवा ना रुकते हल तो मंगवा कैसे पूरा होते हल? आ ये लोग तो सरकारवा तो मजबूरे न कर ले हथिन, तब ना हमने के जान के कर ना प्यारा होवा है। प्यारा न रहती रहती तो कौन पे ट्रेन पर जान देवे देती हल? तो हमहूँ ट्रेनवा पर लेट गेली कि ट्रेनवा तो रोकबे करतन, चाहे 1 करोड़ जनता की मांग है तो ओकरा पूरा करावे ला एक और आशीर्वाद हलै, प्यार हलै, तो हमरा कोची होते हल? तो उस मंगवा के लेके हम लेट गेली। हमर ऊपर से 15 बोगी क्रॉस कर गेलै। 15 बोगी? हाँ, 15 बोगी क्रॉस होलै, तैयो हम बच गेली, काहे कि 1 करोड़ जनता के प्यार के आगे सरकार के कोची चलते हल? 15, सोचिए, सोचो कि 15 से 20 बोगी क्रॉस करे में कम से कम 3 से 4 मिनट समय लगले हो। 3-4 मिनट ना ना, स्पीड वो 120, 130 के। 2 मिनट? 2 मिनट ना, 30 सेकेंड। वीडियो देखम ना। हाँ। हाँ, 30 सेकेंड में क्रॉस कर गेलै। 30 सेकेंड में क्रॉस कर गेलै। ट्रेनमा के आगे में जाली भी लगल रहा है, ओकरा से भी बच गेलखिन, कितना भाग्यशाली हखिन। ओकर बाद ट्रेन के नीचे भी बहुत सारा चीज लगल रहा है, ओकरा से भी बच। मतलब उस 30 सेकेंड में जो का जो समय था, ओकरा में की सोच रहल होल मनवा में, ई बताओ। मनवा में बस खाली यही ख्याल हलै कि मतलब लैट्रिंगवा वाला जो पाइपवा निकल रहा है और जलिया रहा है, ओकरे से कुछ होते और हम देश के लिए और 1 करोड़ जनता के लिए बलिदान हो जबै और सरकार है कि पूरा मांग पूरा कर देते। मैंने सोच लेल होल कि हम हाँ, कि पूरा कर देते, कि बलिदान के चलते हो सकली कि मोह माया आई। ऐसे तो सुनी सी सरकार है ये ना कितनो 16, 7 साल, 8 साल से हम लोग आंदोलन करे सी। दिल्ली भी कर लिखे, पालियो जंक्शन 2-3 बार कर दे लिखे, डीआरएम ऑफिसों पर कर लिखे, हाजियोपुर कर लिखे, बिहटा से औरंगाबाद क्षेत्र में भी करी सी, लेकिन सरकार सुनते नहीं। तो हम सोचली कहीं मर जबै तो कहीं नहीं, सरकारवा है से सुन लेते और 1 करोड़ जनता के बहुत अच्छा विकास हो जतै। आने वाला जो फ्यूचर है बच्चा लोग के, वो सुधर जतै। सुनलियो कि जिंदा बच के निकलला के बाद केस भी हो गेलो तोरा पर। हाँ, वो सब तो होइत रहा है केस। केसबा का? वो विधि व्यवस्था के लेके होवा है। कोरम पूरा तो कर ही न पड़ता है सरकार के, तो ओकरा ला कोई दिक्कत नहीं है। जब जाने दे दिली तो केसवा से डरी सिखा में। हाँ बताओ। सोचो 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 कि खुदा न खास्ते अगर उ हादसा में इनका कुछ हो जैते हल तो अभी बिहार के तमाम नेता जो जितना हखिन सब जाके फूल माला चढ़ैथिन हल फोटो पर, और ओकर बाद जे है जिंदा वापस निकल गेलखिन है तो उल्टा केस भी होले हैं। भारत में आंदोलन जे है शुरुआत से चलल आ रहा है, आंदोलने से सब कुछ यहाँ मिलले है, देश के आज़ाद भी आंदोलने से होले, लेकिन यहाँ आंदोलन करे वाला पर ट्रेन चढ़ा देवल जा है, कभी ट्रक चढ़ा देवल जा है। देखिए, सब तो सुनली है कि पानी के बौछार हुआ है आंदोलनकारी पे, लाठी चार्ज हुआ है, लेकिन ऐसा तो कहीं ना सुनली है कि ट्रेने से कुचल दा। ये तो तानाशाही वाला बात हो गई ना। ऐसा तो देश में कभी ना हो रही है कि आंदोलनकारी पे ट्रेने धर के कुचल दा। हम पूछा ही कितना आंदोलनकारी हल हो? 500 हमने सब हली के। और डीआरएम और डीजीएम के हम लोग के सूचना दिली, रेल मिनिस्टर के दिली है, और वहाँ पर 100 गो पुलिस तैनात हलथिन, तैयो स्टेशन मास्टर कहा हथिन कि हमरा सूचने न हलक। कहाँ हल भाई के सूचना? 1000 गो आदमी वहाँ पर ई आंदोलन करे से या ओकरा पते न हवा। तो ई हमरा तो लगे कि सोचे समझी से एगो साजिश हलई पूरा कि गलती- लोग के कुचल देवल जाए कि आज के बाद ई लोग आंदोलने न आंदोलन न करत। तो ऐसा ऐसा चंदन वर्मा कितना बलिदान होंगे, कितना चंदन वर्मा पैदा हो जथिन आंदोलन ला, और वही देश के भूमि न है। एकरा में केकर गलती तोरा लगो को, स्टेशन मास्टर के या स्थानीय जो प्रशासन है ओकर? अब प्रशासन के एगो जिम्मेवार न हथिन इमे। इमे स्टेशन मास्टर हैं, डीआरएम हो गलथिन और डीजी डीजीएम जीएम हो गए, क्योंकि लोग सबके सूचना दे लिखल हम तो आपको वो बचाने के लिए, हाँ हम शांतिपूर्वक कर तो बचाने के लिए वो लोग तो स्टेटमेंट देवे न करतथिन। और अटैम्प्ट टू मर्डर का केस बनता है एकरा पे जी। तो आप केसवा नहीं केलो तू? हम ना कर ली केस कि जनता के लिए हक की बात है, लड़ाई अथी है, तो वहू उ तानाशाही हथिन तो हमहू तानाशाही न बनबै। उ का करबे केस करके, बाल बच्चा उनको रो हथिन। ट्रेन से निकलला के बाद, ट्रेन के अंदर से निकलला के बाद परिवार के की रिएक्शन हले? परिवार उस टाइम तो हम ट्रेन से निकलली ना तो हमें दौड़ वीडियो में देखा हमें कि हम दौड़ल दौड़ल आगे गेली है, ट्रेन के आगे दम दौड़ के। दिमाग काम नहीं कर रहले होत। ना दिमाग सब काम करे छै, दिमाग काम न करती हल तब तो हम गिर ही जती हल, सेंसलेस बेहोश हो जती हल ओइसन में, लेकिन हम तैयो दौड़ते हुए पब्लिक के साथ है आगे आगे गेली है और ट्रेन के मतलब आगे में सब लोग खड़ा हो गई है और प्रोटेस्ट के लिए कि हमारी मांग पूरा करो, 1 करोड़ जनता की। अपने से निकल, अपने से निकल हो कि कोई निकल फोन? वहाँ पर बहुत लोग अलथिन हल तो वही खिंचलथिन हल, तो हमार पिताजी अलथिन और बहुत सारे लोग साथी हमर हलथिन। वीडियो सोशल मीडिया पे तोर वायरल होले निकलला के बाद तोर बेटी से गला लिपटते हुए जी वो जो मोमेंट था वो तो बहुत भावुक मोमेंट रहा होगा, जान बच गया, बेटी से मिल रहे हैं। जिससे वहाँ पर जो घटना घटा उस टाइम तो हमको परिवार उवार के कोई ख्याल नहीं रहा, और वो लोग मेरी बेटी भी उस टाइम हलथिन तो कन्ने हलथिन का हलथिन, बस हमरा खाली एक दिमाग में हले कि रेल आवे के चाही और मांग के पूरा होवे के चाही। जब घरे गेली ना तो बेटी सुतने के टाइम में मेरे हमारे साथ सुत भी करती है बेटी, तो हम बिना रहती ना है, तो हमरो आंदोलन में साथे साथे वहू पदो यात्रा में रहलन और रेलो पट्टी पे सुतल रहा, मांगो करलन। तो घरे गेली तो वही कहलन कि पापा आपके आप ट्रेन में फंस गए थे तो कैसे बच गए। तो हम पूछे कि तुम कहाँ थे बेटी? हम साइड में हो गए थे, दादाजी सब ले गए थे हमको। तो बोलने लगी कि वहाँ पर पापा सब लोग बोल रहे थे कि चंदन मर गया, चंदन मर गया, तो कि हाँ इस तरह से बोल रहे थे, तो कि हाँ तो तुम क्या करी। स्थानीय अखबारों में आपके मौत की भी खबरें छप गई थी, इसमें कितनी सच्चाई है? हाँ, आरा की कोई पेपर है ओकरे में मेरे मौत की खबर भी छप गई है, और हो सकता है कि प्रेस वाले से गलती हो, कोई गलत सूचना दे दलथिन होबे, ओकरा चलते ये सब हो गए है, तो कोई बड़ा चीज़ ना है, ये सब तो होइत रहा है। और एक तरह से समझिए कि मौत ही हो गया था, और ये तो जनता के 1 करोड़ की मांग के लेके हलई कि आगे भी लड़ाई लड़े ला हलई, तो उनको आशीर्वाद प्यार हलई कि हमारा जिंदा सब 1 करोड़ जनता जनता की आशीर्वाद से रही जनता कि- की दुआएं दुआएं आपके साथ थी जी, जी। और आप सही सलामत निकले। क्या कहेंगे सरकार से, इस तरह का जो भी लगातार बहुत सारी परियोजनाएं, रेल परियोजनाएं हैं, जैसे आपका बिहटा से औरंगाबाद की परियोजनाएं लटकी हुई हैं, आपका यहाँ से शेखपुरा से दनियामा का जो रेलवे लाइन है उसके लिए भी लगातार प्रोटेस्ट हो रहा है, अब अभी तक लगभग 10 साल से ऊपर हो गया है, हमने भी कई खबरें चलाई है। कई सारी परियोजनाएं हैं जो लंबित चल रही हैं, कहीं कुछ कहीं कुछ मामला। क्या लगता है कि ये सब जानबूझ के पॉलिटिकल किया जा रहा है? ये सब तो पॉलिटिकली तो बनाए बनवले ना जैसा ही। अब इतना जैसे मांग है और चेहरा देख के परियोजना कोई के काम रहे तो कर देते हैं लोग। और ये जो इतना दिन से मांग है तो काहे नहीं पूरा करे सथिन? सीधा जुड़ जाए, सीधे ही बिहटा से सीधा है औरंगाबाद तक है, सीधा रूट लाइन है और ये मुगल सराय से भी जुड़ते, कनेक्टिविटी होते, ये चार जिला के फायदा है। लेकिन ये लोग समझित ना हथिन। चार जिला समझ रहे हैं कि चार जिला के कितना फायदा होता है ये लोगों के और उससे कनेक्टिविटी है। ये कोई बिहटा औरंगाबाद के थोड़ी एगो बात है, ये चार जिला के बात है, चार जिला के जनता की बात है, 1 करोड़ जनता की बात है। लेकिन ये सब पता ना, हम सरकार से तो यही निवेदन करी सी हाथ जोड़ के, केकरा शौक लेके पटरी पे जाके जान देवेला ये लोग मांगे। यहाँ पर टोकबै हम। सब कह रहे, लेकिन बहुत लोग कह रहे है कि टीआरपी ले चंदन वर्मा जी चल गेलखिन हल ट्रेनमा के पटरिया के नीचे, टीआरपी ले कोई जान दे देते? वीरेंद्र कुमार सिंह रेलवे अधिकारी हथिन, वही कहलथिन ना कि टीआरपी ला बटोरले हथिन तो चुनाव न लड़बो की? हाँ, कि चुनाव चुनाव लड़ेला रहती हल तो चुनाव केवल लड़ने लथिन, ऐसे लोग चुनाव न लड़े सथिन। तो चुनावो लड़ेला है तो आबा भाई, टूहू टीआरपी ले लो ऐसन ऐसन। अब गांधी जी और चंद्रशेखर आजाद हथिन, भगत सिंह हथिन, वो फांसी चढ़ गलथिन आ चंद्रशेखर आजाद तो अपने खुद गोली मार लेलथिन, तो ओहो टीआरपी ला कर ले हलथिन। अब लोग इहो कहत हथिन कि नाथूराम गोस गांधी जी के गोली मार देलथिन, तो उ कहलथिन होबे कि चल लास्ट समय हो, गोली मार दे, हमरा टीआरपी मिल जतौ। तो ई टीआरपी हेला ना लेती जान देती आदमी कि बाल बच्चा भी है ओकर। आँ, तो जब जिंदे न रहती, टीआरपी कौन काम के है भाई? तो हम बहुत सारे लोग को दोबारा ऐसा आंदोलन करबो कि नहीं? काहे ना करबै? करबै, दम करबै। 1 करोड़ जनता की बात है। जब वो उ सब ला हमें नेतृत्व करी सी के वो लोग ला विकास ला सोचले ही के कि आगे फ्यूचर में उ सबके अच्छा सुविधा मिले, तो ओकरा ला तो जान देबे ना करबै। जैसे गांधी जी, अब भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, बहुत सारे ऐसे खुदीराम बोस हलथिन, यही चीज़ पर सोचतथिन हल, तो आज देशवा आजाद हो जती हल न न होती हल। तो उसी तरह से वही प्रेरणा के साथ हम न चली, ठीक है, वही मिटिया के न हम ही के ई जो आज आज़ादी में ई धरतिया के जो खून से सींचल गई है, तो हम कहाँ हम न सींच सकली है हम अपना खून से 1 करोड़ जनता के लिए? वो 35 करोड़ जनता के जब आज़ादी के टाइम में 35 करोड़ जनता ला वो खून से सींच सकलथिन है, तो हम कहाँ न दे सकली है? हमहूँ दम सींचबै खून से। ई सुन लेलो भाई जी के कि इनकर राय विचार सब कुछ टीआरपी ले केलखिन हल कि जनता के मांग ले केलखिन हल? तोर की विचार है, बनना चाहिए कि नहीं बनना चाहिए? रेल परियोजना पूरा होना चाहिए कि नहीं होना चाहिए? जरूर कमेंट बॉक्स में बताइयो। और एक बार फिर से हम इनका नया जिंदगी के बधाई दे हिए और उम्मीद कर रही है कि दोबारा ऐसा गलती न करती, ट्रेन के नीचे न जैती।